पत्रकार दोस्तों सबसे पहले सबका बहुत बहुत धन्यवाद जो हमारी आवाज हमारे आंदोलन को पूरी दुनिया के अंदर जगह जगह पे पहुंचाने का आप काम कर रहे हो हम सब पूरे एम केएमएम की ओर से आप सबका धन्यवाद करते हैं और आपके आभारी देखिए आज दोनों फॉर्मों की बड़ी बैठकें हो रही हैं वो आज अब तक चल रही थी बैठक दोबारा रात को फिर से चर्चा करेंगे आपस आप में सुबह फिर आपस में चर्चा करने के बाद जो निर्णय लेंगे वो निर्णय कल आपस में दोनों फोरम बैठकर चर्चा करने के बाद फिर वो आपके सामने प्रेस के सामने रखा जाएगा सवाल सबसे बड़ा आज ये पैदा हो रहा है कि देखिए 21 तारीख को जिस तरीके से हरियाणा गवर्नमेंट की ओर से शरेम गुंडागर्दी की गई है और शांतिपूर्वक ढंग से बैठे हमारे किसानों के ऊपर गोलियां बरसाई गई हैं और हमारा एक लड़का शुभकर्ण सिंह जी को शहीद कर दिया गया और उसके बाद फिर दोबारा हमला किया गया तो दोबारा हमले के अंदर हमारे 20 के करीब ट्रैक्टर तोड़ दिए गए गाड़ियां तोड़ दी गई हमारी वहां पे जो एम्बुलेंस की सुविधा देने के लिए बैठे थे हमारे मेडिकल के एक्सपर्ट्स उनके मेडिकल के कैंप तोड़े गए और वहां से हमारे युवा प्रतपाल सिंह जी को पुलिस ने पीटा उसकी टांगे तोड़ी उसका सर फोड़ा और उसको बोरी में ऐसे बांध कर लेकर गए हैं जैसे कोई आदमी ना हो कोई कोई वस्तु बांध कर लेकर गए हैं और उस सब का घटनाक्रम के ऊपर आज तक पंजाब गवर्नमेंट की तरफ से किसी तरह का कोई संज्ञान नहीं लिया जा रहा और कोई किसी तरह के हमें न्याय दिलवाने के लिए हमारी पंजाब गवर्नमेंट की ओर से कुछ नहीं किया जा रहा उनकी एफआईआर तक दर्ज नहीं हुई इसी के ऊपर आज चर्चा हुई है पूरा दिन भर चर्चा हुई है फैसला जो लेंगे वो कल बैठकर कर क्योंकि दोनों फोरम आपस में चर्चा करने के बाद वहां पे साझा करेंगे विचार चर्चा और उसके ऊपर फैसला जो होगा कल होगा तो ये क्लियर कली है, है कि सरकार अब भी वक्त पे रहते इन बातों को थोड़ा ध्यान में दे किसानों की मांगे मानना केंद्र गवर्नमेंट की जिम्मेदारी बनती है वो केंद्र गवर्नमेंट उस मामले के के ऊपर आए और अपनी जिस तरीके से वो हमारे मंत्री जी रोज ये बात कह देते हैं कि जी हम हम तो हमारा तो दरवाजा खुला है बातचीत करने से ही मामला हल होगा अगर बातचीत करें तो किससे करें कैसे करें क्या किस किस बातचीत की बात कर रहे हो आप एक तरफ तो किसानों के ऊपर गोलियां बरसा रहे हो किसानों को मारपीट कर रहे हो और हमारे लड़कों को उठा उठा कर उधर ले जा रहे हो और दूसरी तरफ अब बातचीत करने की केवल टीवी के माध्यम से कहोगे तो वो तो बातचीत का कोई उचित नहीं बनता पंजाब गवर्नमेंट को हम ये क्लियर कट मैसेज देना चाहते हैं कि अगर इसी तरह का ढील मठ जैसा काम करती रही पंजाब गवर्नमेंट न्याय ना दिलवाया गया, गया तो फिर परसों कोई सख्त एक्शन का हम ऐलान करेंगे फिर बाद में सरकार ये ना कहे कि किसान ये क्या कर रहे हैं ये हमारी मजबूरी होगी कोई ना कोई सख्त एक्शन करना पड़ेगा हमें ऐलान करना पड़ेगा अब अलग अलग, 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 अलग राज्यों में जिस तरीके से आंदोलन चल रहे हैं ये हमारे साथी बिलारी पहले हमारे यूपी से भाई साहब हरपाल बिलारी जी ये बात रखेंगे उनके बाद पंडित साहब जो तमिलनाडु से आए हैं ये अपनी बात रखेंगे मैं स्पष्ट करना चाहता हूँ कि ये जो लड़ाई है और जो हमारी मांग है ये सरकारी भ्रम पैदा कर रही है पूरे देश के अंदर कि पंजाब के लोग लड़ रहे हैं और कोई पंजाब की मांग है ये पंजाब की बात करते हैं एमएसपी जो इशू है और जो स्वामीनाथन रिपोर्ट पर आधार पर भाव तय करना एम का है वो पूरे देश की लड़ाई है कन्याकुमारी से कश्मीर तक एक बीघे से लेकर एक एकड़ तक किसान की लड़ाई यही है एम प्लस स्वामीनाथन रिपोर्ट आधार पर एम एस पी तय होना और कार्य मुक्ति जो मुद्दे हमारे हैं सरकार इसको बहुत चला रही है बैठ के टीवी वी पर तो मैं स्पष्ट कर दूँ वो पंजाब पंजाब बहुत चिल्ला रहे लोग पंजाब में और हरियाणा ये दो स्टेट ऐसी भारत की जब इस देश में अनाज पैदा नहीं होता था और बाहर से आते थे और पैंतीस करोड़ की आबादी भूख भरती थी भारत की पंजाब और हरियाणा ने ही हरित क्रांति लाई और हरियाणा पंजाब का पूरी विश्व के अंदर आज सेकेंड नंबर है धान और गेहूँ में पैदा करने में अमेरिका और चाइना के बाद अमेरिका के नंबर बाद तो हम ये कहना जाते हैं इनसे ये मांग मैंने ये अलग बात हो गई लेकिन जो भाषा इस्तेमाल सरकार कर रही है हमारे किसान साथियों के लिए खालिस्तानी उग्रवादी और तमाम करें मैं तो पूछाता हूँ कि अगर यही भाषा आज़ादी की लड़ाई में एक सौ इक्कीस लोगों फांसी हुई एक सौ इक्कीस में तिरानवे पंजाब के थे छब्बीस लोग आजीविक कारावास हुई उसमें 2140 लोग पंजाब के थे उस सब अंग्रेज भी कह सकते थे बात अंग्रेज भी कह सकते थे बात हिंदुस्तान के बाकी लोगों से कि पंजाब के लोग ही क्यों लड़ रहे आप पंजाब के लोगों से कह सकते हो आप ही क्यों लड़ रहे हो तो मैं कहना चाहता हूँ पंजाब और हरियाणा के लोग जागरूक हैं उन्हें अपनी जमीन से ज़्यादा प्यार है करते हैं आज तय लीड किया किसानों को लेकिन इस लड़ाई में पूरा देश इस लड़ाई में साथ है क्योंकि ये मांग खेल पंजाब की नहीं है पूरे भारत की मांग है ये और दिक्कत का रही है इस टे में सरकार डबल इंजन की है हरियाणा में डबल इंजन सरकार है जहाँ जहाँ इनकी सरकार है वहाँ वहाँ ने पूरी ताकत लगा रखी है कि ये आंदोलन न फैले उत्तर प्रदेश में इक्कीस तारीख को हम चले बहुत बहुत जत्था लेकर गजरलाम में डिटेन किया वहाँ से हम निकल कर आए हापुड़ में डिटेन किया रात के ग्यारह बजे तक तो पूरी पी एस पूरी फोर्स गिरफ्तार किया और अलग भेजा गया और एक एक कार्यकर्ता घर पर आप जाकर देख लो आप ट्राई करा लो उत्तर प्रदेश में हमारे जितने कार्यकर्ता हैं सबके घरों पर पुलिस बैठी हुई है सुबह शाम तक डिटेन करके घरों पर डिटेन कर रखे हैं गाड़ी के नंबर ले रखे हैं ट्रैक्टर के नंबर ले रखे हैं मतलब पहली बार हमने देखा है कि ये सरकार ऐसे लड़ रही है जैसे कि हिंदुस्तान पाकिस्तान युद्ध हो रहा हो किसानों से इस तरह का इसका व्यवहार हो गया ताना रवैया अपना रही पूरी तरीके से तो हम इन्हें बता चाहते हैं जितना ये दवाएंगे इस आंदोलन को जितना ये इसको क्रूर तरीके दवाएंगे उतना ये आंधोपुर देश के अंदर फैलेगा और कोई ताकत इस लड़ाई रोक नहीं पाएगी ये हम बिल्कुल साफ शुरू चाहते हैं और पंजाब के लोगों की बात अब जो यहाँ तक आ गए तो मतलब कितना बड़ा अन्याय हुआ है एक हमारा शिक जो ऑफिसर है भारत का एक आईपीएस अधिकारी देश का जिसने वर्दी पहनी भारत के अंदर किसानों को नहीं कर नहीं है अगर वो भीड़ को डील कर रहा है बंगाल के अंदर तो इस बीजेपी का एक विधायक नेता विपक्ष वो क्या बोला यानी पगड़ी पर थी उनके तो खादा नहीं बोला उस आईपीएस ने क्या कहा कि तुमने मेरी पगड़ी से कहा आईपीएस देश का प्रधानमंत्री कपड़ों से भारत की बात करता है तो इन्होंने तो हाथ कर दिया हर एक बताइए तो, मतलब एक ऑफिसर भी पाकिस्तान लगता है तो आज लड़ाई नहीं है ये पूरे भारत की लड़ाई है इन्होंने पूरा देश के अंदर फैला दिए है जो लड़कियां न करेंगे भारत के अंदर तो टुकड़े गैंग बोले को नहीं है कर्मचारी अनु करेंगे ये नेक्स्ट किसान करेंगे वो पाकिस्तानी और इस लड़ाई में सब सेव करें आप हम लोग अगर ये नहीं रुका मामला कोई बचेगा नहीं वो ही नहीं बचेगा ये सबको मारेंगे इन्होंने जवान मारे आगे वीर मराये इन्होंने पहलवान मारे यंत्र पर अब हमारे भर्ती निकली अभी पुलिस की भर्ती साठ हजार लोगों की दो सौ करोड़ रुपए जमा कराया उन्होंने भर्ती में एक गरीब बच्चों से और लिख कराई पर्चा और जब विरोध किया अलाबाद में तो लाठी बजाएंगे और लड़के विरोध करेंगे तो लाठी बजाएंगे ग्यारह हजार करोड़ रुपया मोदी सरकार ने हिंदुस्तान के बेरोजगार नौजवानों से फार्म भर्ती करा दिए फार्म पर फीस ले बैंकों में ले गई है और एक नौकरी ले गई नौकरी मांगोगे लाठी बजाएंगे न्याय मांगोगे लाठी बजाएंगे हम आएंगे ये लटने जाएंगे इनकी आदत पड़ेगी हम तो इसलिए मैं ये कहना चाहूँगा कि हम यह हैं, परस है परसों त्याग करेंगे साथी भारत बैठे हुए हैं लड़ाई रुकेगी नहीं और इस लड़ाई को जीतेंगे हम हमारा नारा सिर्फ ये लड़ेंगे और जीतेंगे जो चाह कर ले अभी है जितना चाह कर ले अभी है ये लड़ाई रुकेगी नहीं बस मैं ये करना चाहूँगा प्रधमर मोदी दिल्ली விவசாயிகள் பேரணி சென்று நீதி கேட்கிற ஒரு போராட்டத்தை துவங்கியிருக்கிறார்கள் துப்பாக்கியால் சுட்டு சிங் என்கிற இளைஞர் இறந்திருப்பது ஒட்டுமொத்த உலகத்தில் இந்தியாவிற்கு தலைகுனி ஏற்படுத்தியிருக்கிறது இன்றைக்கு பிரதமர் தமிழ்நாட்டில் மதுரைக்கு வந்தார் கோபேக் மோடி அப்படி கருப்பு கொடி காட்டி பிளாக் பிளாக் ஹாஸ் எகெயின்ஸ்ட் மோடி இன்று ம மதுரையில் நடத்தியிருக்கிறோம் தொடர்ந்து ரயில் மறியல் போராட்டங்கள் பல்வேறு போராட்டங்களை தமிழ்நாட்டில் பல இடங்கள் நடத்தியிருக்கிறோம் இன்று காலையில் திருப்பூர் சென்ற பிரதமர் மோடிக்கு எதிராக கருப்பு கருப்புக்கொடி காட்டப்பட்டிருக்கிறது ஆக ஒட்டுமொத்தமாக இந்தியாவில் காஷ்மீர் முதல் கன்னியாகுமரி வரையிலும் ஒன்றுபட்டு இந்த போராட்டக் களத்திற்கு விவசாயிகள் ஆதரவு அளித்திருக்கிறார்கள் இன்றைக்கு இந்த போராட்ட குழு எடுக்கிற முடிவுகளை ஒட்டுமொத்த இந்தியாவும் பின்பற்றும் என்பதை उर्दिपடுத்துவதற்காகத்தான் நானும் தமிழ்நாட்டில இருந்து வந்திருக்கிறேன் கர்நாடகா கேரளா மா尼ல பிரதிநிதிகளும் அங்க இருக்கிற व्यवसाயிலும் ஒன்றிணைந்து இந்த போராட்ட களத்திலே சங்கமிக்கிறோம் எஸ்केएम नॉन पॉलिटिकल கட்சा है हम पूरे देश भर में 100 करोड़ किसानों की आवाज पंजाब और हरियाणा से उठी और आज सरकार इस बात को कहती है ये खालिस्तानियों की आवाज़ है आतंकवादियों की आवाज़ है बड़े दुर्भाग्य की बात है कि स्वतंत्र भारत में आज खालिस्तानी और पाकिस्तानी किसानों को बताया जाता है इसी सरकार की अगर बात करते हैं किसानों के नाम पर सिंहासन पर आई हुई ये सरकार वर्तमान प्रधानमंत्री की अगर बात करें तो कभी कहा था कि हिंदुस्तान में बीजेपी की सरकार बनने के बाद पहला दिन पहला फैसला किसानों के समस्त कर्जों को माफ़ किया जाएगा स्वामीनाथन कमेटी की सी टू प्लस फिफ्टी रिपोर्ट को लागू किया जाएगा किसान की आमदनी को दुगना किया जाएगा हिंदुस्तान के किसान ने मोदी की जब इस आवाज़ को सुना तो उनको सिंहासन सौंप दिया गया लेकिन दुर्भाग्य की बात है बड़े अफसोस के साथ कहना पड़ता है कि इक्कीस तारीख में स्वतंत्र भारत में हमारे एक बेटे को की हत्या कर दी गई और इसको हम स्वतंत्र भारत कहें आज याद आता है कि कभी इस पंजाब के अंदर जलियावाला बाग में किसानों को इकट्ठा करके मारा गया था उनकी हत्या करी गई थी लग रहा है कि इतिहास फिर से पुनरावृत्ति कर रहा है और आज ये स्वतंत्र भारत में यह सरकार जहां किसानों को दोगुनी आमदनी करने का जिम्मा लेती थी आज किसान को आत्महत्या के कगार पर लाकर खड़ा कर दिया गया है हमारे बच्चों को मारा जा रहा है पूरा देश किसान उसके साथ है सौ करोड़ किसानों की बात आती है एग्रीकल्चर सेक्टर उतना बड़ा है कि जहाँ सौ करोड़ लोगों को अपना जीवन यापन करने की हिमायत करता है देश को खाद्यान्न देता है अच्छी वस्तुओं को पैदा करके हम देते हैं लेकिन दुर्भाग्य की बात यह है इस सरकार के पास कोई ऐसा कारखाना नहीं है जो सौ करोड़ लोगों को रोजगार दे सके अगर हिंदुस्तान का एग्रीकल्चर सेक्टर खत्म कर दिया गया तो मैं आज दावे के साथ कह सकता हूँ सरकार सुन ले इस मंच के माध्यम से इस आंदोलन के माध्यम से हिंदुस्तान तबाही के कगार पर चला जाएगा हिंदुस्तान को कोई बचा नहीं सकता है इसलिए एग्रीकल्चर सेक्टर को दुरुस्त करना बहुत जरूरी हो गया था लेकिन आज लगता यह है जिस तरह से किसान की उत्पाद को सस्ते में खरीदा जा रहा है और पिछले 35 वर्षों से किसान उस सस्ते में मंदे में घाटा उठाकर इस एग्रीकल्चर सेक्टर को बचाए हुए है वो देश के लिए काम कर रहा है लेकिन सरकार कोई भी सरकार रही हो उसका रवैया इस तरह से कदर खराब हो गया है कि जब सरकार आती है तो किसानों की बात करती है लेकिन जब सिंहासन मिल जाता है तो इन किसानों पर लाठियां डंडे और गोलियां चलाती है ये दुर्भाग्य की बात है हम इसको स्वतंत्र भारत का ही या परतंत्रता की उस वक्त को याद करें जब यहाँ पर गोलियां चलती थी आज भी गोलियां चलती हैं इस किसान के लिए कोई वक्त नहीं सुधरा है मैं आप लोगों के माध्यम से और इस मंच के माध्यम से हिंदुस्तान के किसानों से यह जरूर बताना चाहूँगा कि इस देश के अंदर विभिन्न भाषाएं हैं विभिन्न धर्म हैं लेकिन देख सकते हैं कि इस देश के सौ करोड़ों की एक जैसी समस्या है उसका समाधान अति आवश्यक है सरकार अच्छी तरह से समझ ले अगर उसकी समस्या का समाधान नहीं हुआ परम परमस माननीय डल्लेवाल जी ने जिस आवाज को उठाया है उस आवाज को सरकार अच्छी तरह से सुन ले और अगर उसको नहीं सुना गया तो इस बात को सुन ले कांग्रेस साठ वर्षो तक शासन करती है और जब किसानों की नहीं सुनी गई तो आज वो सत्ता में कहीं दिखाई नहीं देती है दस वर्षों की सरकार ये ना समझ ले कि उसको सिंहासन पर स्थायित्व तो मिल गया है किसान जब चाहता है यहाँ पर सत्ता परिवर्तन करता है और अगर किसानों की बातें नहीं सुनी गई हमारा सरकार से या किसी राजनीतिक पार्टी से कोई ना दुराव है न उनसे नजदीक हैं लेकिन उतना अवश्य है कि हम किसानों की लड़ाई लड़ते रहे हैं समस्त लोग और किसानों की लड़ाई लड़ते रहेंगे किसानों की आवाज़ नहीं सुनी गई किसानों की समस्या का समाधान नहीं किया गया तो सिंहासन किसी का महफूज नहीं रहेगा और शुभकर्ण की बात आती है शुभकरण जैसी हत्याओं को बहुत ज़्यादा देर तक बर्दाश्त नहीं किया जाएगा मैं यहाँ पर जो हमारे पुलिस में हमारे बेटे हैं भाई हैं मैं उनसे भी करबद्ध प्रार्थना करता हूँ क्या हिंदुस्तान के अंदर अंग्रेजी हुकूमत के दरमियान जिस तरह से दोनों को खड़ा कर दिया जाता था आज उस बात को समझें और उनको समझ लेना चाहिए कि अगर वो गोली चला रहे हैं तो अपने भाई को गोली मार रहे हैं अपने बेटे को गोली मार रहे हैं यही कहीं दूसरी जगह पर देखने को मिल सकता है उनको समझ लेना चाहिए उनसे हम करबद्ध प्रार्थना करते हैं कि इस देश को बचाने के लिए वो इस अंग्रेजी हुकूमत की तरह इन सरकारों के पिट्ठू ना बने अपने स्वतंत्र सोच के साथ वो इस बात को देखें कि अगर उनको किसानों पर गोलियां चलानी पड़ती हैं तो निश्चित अपने परिवार पर गोली चला रहे हैं मैं इस मंच के माध्यम से अंत में यही कहूंगा उत्तर प्रदेश के अंदर जिस तरह से अन्य प्रदेशों में इन सरकारों का जो तानाशाही रवैया है जो क्रूरात्मक इनकी नीतियां हैं जो देखने को मिल रही हैं वो ऐसा होना नहीं चाहिए उत्तर प्रदेश से जब इस आंदोलन में शामिल होने के लिए किसान घरों से निकला है तो उनको डिटेन किया जा रहा है उन पर सौ तरह की पाबंदियाँ लगाई जाती हैं एक प्रजातांत्रिक देश है इसमें सबको अपना प्रदर्शन करने का अधिकार है और अपनी बात कहने का अपना दर्द सुनाने का अधिकार है मैं पार्लियामेंट में, में बम फेंक कर अपनी बात सुनाने के लिए बाध्य होना पड़ा था इस किसान को भी कहीं ऐसा ना हो कि इस पार्लियामेंट को घेर कर हम शांतिपूर्वक यहाँ पर आंदोलन कर रहे हैं उसको सहन कर रहे हैं एक बच्चे की हत्या होने के बाद जिस तरह से यहाँ पर शांति का एक परिचय दिया जा रहा है सरकार को उस पर सोचना चाहिए और हमको विवश ना करे वो किसी भी तरह से हम हंड सौ फीस भी हम बताए देते हैं हम अपने हत्या बर्दाश्त करेंगे अपनी आत्महत्या बर्दाश्त करेंगे लेकिन किसी भी तरह से हम महात्मा गांधी की संतान है हम अहिंसक रहेंगे अहिंसक हैं ये अपना जितना अत्याचार कर सकती हो कर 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 करे लेकिन उतना भी हम बताए देते हैं कि जो किसान का हक है उसको जिंदा रखने के लिए हम ये लड़ाई हमेशा लड़ते रहेंगे ਕੱਲਾ ਦਿੱਲੀ ਕੂਚ ਵਾਲੀ ਗੱਲ ਤੇ ਨਹੀਂ ਸੀ ਇਹ ਸਾਡੀਆਂ ਮੀਟਿੰਗਾਂ ਦਾ ਦੌਰ ਜਿਹੜਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ ਸ਼ੁਭ ਕਰਨ ਦੀ ਗੋਲੀ ਮਾਰ ਕੇ ਹੱਤਿਆ ਕਰਨ ਦੇ ਨਾਲ ਸਾਡਾ ਪ੍ਰਤਪਾਲ ਨੂੰ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਚੱਕ ਕੇ ਲੈ ਕੇ ਗਏ ਉਹਨੂੰ ਸਾਰੇ ਨੂੰ ਧਿਆਨ ਚ ਰੱਖ ਕੇ ਕਿ ਅੰਦੋਲਨ ਨੂੰ ਦੇਸ਼ ਵਿਆਪੀ ਤੇ ਵੱਡਾ ਕਿਵੇਂ ਕਰਨਾ ਹੈ ਉਹਦੇ ਚੋ ਇਹ ਮੀਟਿੰਗਾਂ ਰੱਖੀਆਂ ਪਈਆਂ ਨੇ ਔਰ ਇਹਨਾਂ ਮੀਟਿੰਗਾਂ ਦਾ ਕੱਲ ਤੱਕ ਕੱਲ ਸ਼ਾਮ ਤੱਕ ਅਸੀਂ ਇਹਦਾ ਰਿਜ਼ਲਟ ਕੱਢ ਲਾਂਗੇ ਕਿ ਅਖੀਰਲਾ ਮਤਲਬ ਫੈਸਲਾ ਸਾਡਾ ਕੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਮੀਟਿੰਗਾਂ ਦਾ ਦੌਰ ਸਾਡਾ ਜਾਰੀ ਹੈ ਅੱਜ ਇੱਕ ਸਾਰਾ ਦਿਨ ਮੀਟਿੰਗ ਲੱਗੀ ਹੈ ਸਾਡੀ ਰਾਤ ਨੂੰ ਫਿਰ ਸਾਡੀ ਚਰਚਾ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਕੱਲ ਨੂੰ ਫਿਰ ਸਾਡੀ ਚਰਚਾ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਪਰ ਉਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ 29 ਤਰੀਕ ਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਪ੍ਰੈਸ ਦੇ ਉੱਤੇ ਗੱਲ ਰੱਖਾਂਗੇ ਜਿਸ ਦਾ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਗਏ ਕਹੀ ਸੀ ਕਿ ਕੱਲਾ ਸ਼ੁਭ ਕਰਨ ਨਹੀਂ ਸ਼ੁਭਕਰਨ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਪ੍ਰਿਤਪਾਲ ਦੀਆਂ ਲੱਤਾਂ ਤੋੜੀਆਂ ਗਈਆਂ ਸਿਰ ਪਾੜਿਆ ਗਿਆ ਜਬਾੜੇ ਤੋੜੇ ਗਏ ਔਰ ਇਦੂ ਵੀ ਗਾਹਾਂ ਇੰਨੀ ਉਹਦੇ ਨਾਲ ਬਰਬਰਤਾ ਦੇ ਨਾਲ ਪੇਸ਼ ਆਈ ਸਰਕਾਰ ਤੇ ਉਸ ਲੜਕੇ ਨੂੰ ਪਾਣੀ ਤੱਕ ਨਹੀਂ ਪੀਣ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹਸਪੀਟਲ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਟ੍ਰੀਟਮੈਂਟ ਨਹੀਂ ਹੋਈ ਨਾਕਾਮੀ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਦੀ ਇਹ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਬਾਰ-ਬਾਰ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਰਹੇ ਆ ਕਿ ਜੀ ਸਾਡੇ ਉਸ ਨੌਜਵਾਨ ਨੂੰ ਵਾਪਸ ਇੱਥੇ ਲਿਆਂਦਾ ਜਾਏ ਔਰ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਆਪਣੀ ਕਸਟਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਦਾ ਇਲਾਜ ਕਰਵਾਵੇ ਉਹਦੀ ਮੌਤ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਲੇਕਿਨ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰوں ਨੂੰ ਲਿਓਂ ਚ ਫਿਰ ਵੀ ਫੇਲ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਸਾਨੂੰ ਆਪਣੇ ਫੋਰਮ ਵੱਲੋਂ ਯਤਨ ਕਰਨਾ ਪਿਆ ਮੋਰਚੇ ਵੱਲੋਂ ਯਤਨ ਕਰਨਾ ਪਿਆ ਔਰ ਹਾਈ ਕੋਰਟ ਦਾ ਰਸਤਾ ਅਚਾਰ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਸਾਡਾ ਨੌਜਵਾਨ ਉੱਥੇ ਲਿਆਉਣਾ ਪਿਆ ਇਹ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਮੈਂ ਕਹੂੰਗਾ ਕਿ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰਾਂ ਦਾ ਫੇਲਿਅਰ ਹੈ ਕਿ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲੇ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਚੱਕ ਕੇ ਲੈ ਗਏ ਸਾਡੇ ਉਹ ਵੀ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਸਹੀ ਢੰਗ ਦੇ ਨਾਲ ਮਫੂਜ਼ ਵਾਪਸ ਨਹੀਂ ਕਰਵਾਏ ਗਏ ਤੇ ਬਾਕੀ ਗੱਲਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਅਸੀਂ ਇਨਸਾਫ ਦੀ ਕੀ ਮੰਗ ਕਰਾਂਗੇ ਨਾਲੋਂ ਸੋ ਸਾਡੀ ਲੜਾਈ ਉਹਦੇ ਲਈ ਜਾਰੀ ਹੈ ਅਸੀਂ ਆਉਣ ਵਾਲੇ ਦਿਨਾਂ ਚ 29 ਤਰੀਕ ਨੂੰ ਇਹਦੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋਗੇ ਇੱਕ ਵੱਡਾ ਐਲਾਨ ਹੋਏਗਾ ਜੀ ਪੰਜਾਬ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦੀ ਨੀਅਤ ਇਸੇ ਗੱਲ ਤੋਂ ਹੀ ਛੱਕੀ ਸਪਸ਼ਟ ਹੁੰਦੀ ਸੀ ਕਿ ਹਜੇ ਤੱਕ ਜਿਸ ਵੇਲੇ ਅਸੀਂ ਇਹ ਮੰਗ ਕੀਤੀ ਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਮੁਕੱਦਮਾ ਦਰਜ ਕੀਤਾ ਜਾਏ ਉਹਨਾਂ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਹ ਸਾਰੇ ਕਾਂਡ ਨੂੰ ਅੰਜਾਮ ਦਿੱਤਾ ਹੈ ਜਿਹਦੇ ਹੁਕਮਾਂ ਨਾਲ ਇਹ ਅੰਜਾਮ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੈ ਹੁਣ ਉਹਦੇ ਤੇ ਕਾਰਵਾਈ ਕਰਨ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੈਨੂੰ ਇਹ ਸੁਪਨਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਿੱਥੋਂ ਆ ਗਿਆ ਉਹਦੀ ਪਰਮੈਸ਼ਤਾ ਕੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿ ਕਿੱਥੇ ਫਿਰਦਾ ਕੀ ਹੈ ਲੇਕਿਨ ਉਹਦਾ ਉਸੇ ਦਿਨ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਨੇ ਇਹ ਕਹਿ ਹੁੱਕਾ ਦੇਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਲਿਆ ਉਹ ਤਾਂ ਜੀ ਹਰਿਆਣੇ ਦੀ ਜੂਰਿਸਡਿਕਸ਼ਨ ਚ ਪੈਂਦਾ ਹੈ ਮੈਂ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹਣਾ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਨਾ ਤਾਂ ਉਹ ਹਰਿਆਣਾ ਪੁਲਿਸ ਨੇ ਚੱਕਿਆ ਨਾ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਨੇ ਚੱਕਿਆ ਚੱਕ ਕੇ ਤਾਂ ਅਸੀਂ ਲੈ ਕੇ ਗਏ ਆ ਅਸੀਂ ਚੱਕ ਕੇ ਲਿਜਾ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਤਾ ਵੀ ਸਾਡਾ ਮੁੰਡੇ ਦੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਕੇ ਆ ਸੱਟਾਂ ਲੱਗੀਆਂ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਬਣਦੀ ਆ ਅਸੀਂ ਜਿੱਥੇ ਵੀ ਲੈ ਕੇ ਗਏ ਆ ਉੱਥੋਂ ਦੀ ਐਫਆਈਆਰ ਲੋਚ ਕਰਨਾ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਬਣਦੀ ਸੀ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਗਈ ਅਜੇ ਤੱਕ ਸੋ ਉਮੀਦ ਨਹੀਂ ਰਹੀ ਤਾਂ ਹੀ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਅਗਲਾ ਐਕਸ਼ਨ ਆ ਐਡਾ ਵੱਡਾ ਸਾਰਾ ਚਾਂਤਾਂਮ ਚਾਂਮ ਬੁਲਾ ਕੇ ਇਮੀਡੀਏਟਲੀ ਮੀਟਿੰਗ ਕਰਕੇ ਕੋਈ ਅਗਲੇ ਵੱਡੇ ਐਕਸ਼ਨ ਦੀ ਤਿਆਰੀ ਕਰਨੀ ਪੈ ਰਹੀ ਹੈ ਸੋ ਕਰਾਂਗੇ ਔਰ ਇਹਦੇ ਨਾਲ ਕੱਲਾ ਇਹ ਨਹੀਂ ਹੈ ਇਹਦੂਗਾ ਸਾਡੀ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੀ ਭਾਰਤ ਦੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਵੀ ਅਸੀਂ ਇਹ ਕਹਾਂਗੇ ਕਿ ਇਸ ਮੀਟਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਭਾਰਤ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਵੀ ਫਿਕਰ ਪਾਵਾਂਗੇ ਕਿ ਅਸੀਂ ਕੀ ਲੜਾਈ ਲੜਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਸ਼ਕਤੀ ਮਿਲੀ ਹੋਈ ਹੈ ਜਿਹਨੂੰ ਪੀਸ ਕਲੌਜ਼ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਪੀਸ ਕਲੌਜ਼ ਦੇ ਥਰੂ ਉਹ ਸਾਨੂੰ ਸਾਡੀ ਐਮਐਸਪੀ ਦੀ ਗਰੰਟੀ ਦੇ ਸਕਦੇ ਨੇ ਸਾਡੀਆਂ ਫਸਲਾਂ ਖਰੀਦ ਸਕਦੇ ਨੇ ਜੰਨੀਆਂ ਮਰਜ਼ੀ ਉਹ ਚਾਹਣ ਆਪਦੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਖਵਾਉਣ ਦੇ ਲਈ ਦੇਸ਼ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅੰਦਰੇ ਅੰਦਰ ਵਰਤਣ ਦੇ ਲਈ ਉਹ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਖਰੀਦ ਸਕਦੇ ਨੇ ਕੋਈ ਦਿੱਕਤ ਨਹੀਂ ਹੈ ਸਰਕਾਰ ਦੀ ਨੀਅਤ ਸਾਫ਼ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕਲੌਜ਼ ਮਿਲਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਜਿੰਨੀ ਦੇਰ ਤੱਕ ਪੀਸ ਕਲੌਜ਼ ਚ ਜਾਂਦਾ ਸਾਡਾ ਉਨੀ ਦੇਰ ਤੱਕ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬਾਉਂਡ ਨਹੀਂ ਹਾਂ ਜਿੱਥੋਂ ਤੱਕ ਉਹ ਸਾਨੂੰ ਬਾਉਂਡ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਸੋ ਇਹ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਪੀਸ ਕਲੌਜ਼ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਤਕੜੇ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਔਰ ਉਸੇ ਦੇ ਆਧਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹ ਵੀ ਕਹੂੰਗਾ ਨੇ ਤਾਂ ਹੀ ਤਾਂ ਅਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਤਾਂ ਹੀ ਤਾਂ ਅਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਕਿ ਐਗਰੀਕਲਚਰ ਸੈਕਟਰ ਨੂੰ ਡਬਲਯੂਟੀਓ ਚੋਂ ਬਾਹਰ ਕਢਾਓ ਪੀਸ ਕਲੌਜ਼ ਦੇ ਉੱਤੇ ਪਹਿਰਾ ਦਿੰਦੇ ਦਿੰਦੇ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਐਗਰੀਕਲਚਰ ਸੈਕਟਰ ਨੂੰ WTO ਚੋਂ ਬਾਹਰ ਕਢਾਓ ਨਹੀਂ ਸਰਦਾ ਤਾਂ ਸਾਰੇ ਦਾ ਸਾਰਾ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਦਦ ਜਿਹੜਾ ਗੈਡ ਸਮਝੌਤੇ ਨੂੰ ਰੱਦ ਕਰਕੇ WTO ਚੋਂ ਬਾਹਰ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਮੇਰਾ ਖਿਆਲ ਹੈ ਰੋਜ਼ ਪ੍ਰੈਸ ਦਾ ਸਵਾਲ ਇਹੀ ਆਉਂਦਾ ਹੈ ਇਹ ਇਹ ਕਿੰਦੀ ਗਹਿਮियत ਵਾਲਾ ਸਵਾਲ ਲੱਗਦਾ ਆਪਾਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ ਇਹ ਚਰਚਾ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਦੇਖੋ ਚਰਚਾ ਚੱਲੀ ਚਰਚਾ ਚੱਲੀ ਦੇਸ਼ ਦੇ ਕਿਸਾਨ ਨੂੰ ਐਮਐਸਪੀ ਮਿਲੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿ ਡਾਕਟਰ ਸ੍ਰੀਮਣੀ ਨਾਥਨ ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿ ਕਿਸਾਨ ਦੀ ਕਰਜ਼ ਮੁਕਤੀ ਹੋਵੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿ ਲਖੀਮਪੁਰ ਵਾਲ ਨੂੰ ਇਨਸਾਫ ਮਿਲੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿ ਮੁਕਦਮੇ ਜਿਹੜੇ ਅੰਦੋਲਨ ਦੇ ਦੌਰਾਨ ਪਿੱਛੇ ਦਰਜ ਹੋਏ ਸੀ ਉਹ ਰੱਦ ਹੋਣ ਜਾਂ ਹੋਰ ਸਮੱਸਿਆਵਾਂ ਜਿਵੇਂ ਜਿਵੇਂ WTO ਦੀ ਆਪਾਂ ਹੁਣੇ ਗੱਲ ਕਰਕੇ ਛੱਡਿਆ ਜਿਹੜੇ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿ ਜਿਹੜਾ ਲੈਂਡ ਐਕੁਇਜ਼ੀਸ਼ਨ ਐਕਟ ਆ ਜਿਹੜਾ ਤੋੜ ਮਰੋੜ ਕੇ ਹੋਰ ਤਰੀਕਿਆਂ ਨਾਲ ਸਾਡੇ ਦੀਆਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਹੜੱਪੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਉਹ ਵਾਪਸ ਸਾਡਾ ਉਹੀ 2013 ਵਾਲਾ ਲਾਗੂ ਹੋਵੇ ਉਹ ਲੋਕ ਅੱਜ ਵੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਬੈਠੇ ਨੇ ਆਉਣਗੇ ਹੋਰ ਬਥੇਰੇ ਆਉਣਗੇ ਆਨਲ ਤਲਾਨ ਜੀ ਹੋਰੇ ਜਾ ਕੇ ਮਗਰ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਕਹਿ ਕੇ ਗਏ ਨੇ ਵੀ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਆ ਇੱਥੇ ਹੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਹੋਵੇਗਾ ਉਸ ਦਿਨ ਤੁਸੀਂ ਹੋਵੋਗੇ ਪੰਜਾਬ ਦੀਆਂ ਤਿੰਨ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਹੋਰ ਆ ਕੇ ਸਾਨੂੰ ਲਿਖਤੀ ਐਪਲੀਕੇਸ਼ਨ ਦੇ ਕੇ ਇਹ ਕਹਿ ਕੇ ਗਈਆਂ ਨੇ ਕਿ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਆ ਸੋ ਜਿਹੜੇ ਲੜਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹ ਲੜਨਗੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਦਿੱਕਤ ਨਹੀਂ ਹਮੋਰਚਾ ਗੈਰ ਰਾਜਨੀਤਿਕ ਰੱਖਣਾ ਸਾਡਾ ਨਿਸ਼ਾਨਾ ਹੈ ਉਹ ਅਸੀਂ ਰੱਖ ਕੇ ਚੱਲ ਰਹੇ ਹਾਂ ਚਲੋ ਖੈਰ ਹਾਂ ਮੈਂ 2-3 ਵਾਰੀ ਆਪਾਂ ਇਹ ਗੱਲ ਸਪਸ਼ਟ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਕਿ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ ਕੋਈ ਤੋੜ ਭੰਨ ਕਰਨ ਦਾ ਪਰਪਸ ਨਾ ਹੈ ਨਾ ਸੀ ਨਾ ਰਹੇਗਾ ਮੈਂ ਵੀ ਸਪਸ਼ਟ ਕਰ ਦਿਆ ਕਿ ਇਹ ਕਿਸਾਨ ਨੇ एसकेएम नॉन पॉलिटिकल पूरी तरह गैर राजनीतिक लोग ने उधर ले पासे के एमएम पूरी तरह गैर राजनीतिक लोग ने ਸਾਡਾ ਰਾਜਨੀਤੀ ਨਾਲ ਕੋਈ ਸੰਬੰਧ ਨਹੀਂ ਕੋਈ ਤੱਲਕ ਨਹੀਂ ਕੋਈ ਵਾਸਤਾ ਨਹੀਂ ਔਰ اسی ਸ਼ਾਂਤੀਪੂਰਵਕ ਢੰਗ ਨਾਲ ਆਪਦੀ ਗੱਲ ਲਿਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਸਰਕਾਰ ਤੱਕ ਰੱਖਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਸਾਡਾ ਕਿਸੇ ਕਿਸਮ ਦਾ ਸਾਡਾ ਅਜੇ ਤੱਕ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਪੁੱਛਣ ਵਾਲਾ ਹੋਵੇ ਕਿ ਹਰਿਆਣੇ ਦੇ ਹੀ ਦੇ ਬਾਰਡਰ ਚ हरियाणा ਦੇ ਏਰੀਆ ਚ ਹੀ 13 ਮਹੀਨੇ ਬੈਠੇ ਰਹੇ ਆ ਦਿੱਲੀ ਦੀਆਂ ਬਰੂਹਾਂ ਤੇ ਕਿਤੇ ਪੱਤਾ ਤੱਕ ਨਹੀਂ ਤੋੜਿਆ ਕਿਸੇ ਦੇ ਡਲੀ ਤੱਕ ਨਹੀਂ ਮਾਰੀ ਜਿੱਦੇ ਇਹ ਲੋਕ ਉੱਥੋਂ ਕਿਸਾਨ ਉੱਠ ਕੇ ਆਏ ਨੇ ਸੈਂਕੜੇ ਅੱਖਾਂ ਨਮ ਸੀ ਉਸ ਵੇਲੇ ਰੋ ਰਹੇ ਸੀ ਲੋਕਾਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਸਾਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਜਾ ਰਹੇ ਹੋ ਇਹ ਸਦਾ ਵਰਤ ਵਰਤਾਰਾ ਰਿਹਾ ਉੱਥੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਤੋਂ ਸਰਕਾਰ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਜੋ ਸਰਕਾਰ ਜੋ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹੈ ਸਰਕਾਰ ਦੀ ਆਪਦੀ ਮਰਜ਼ੀ ਹੈ ਇਹਦੇ ਚੋਂ ਸਰਕਾਰ ਦੀਆਂ ਆਪਦੀਆਂ ਮਨਸ਼ਾਵਾ ਕਲੀਅਰ ਹੁੰਦੀਆਂ ਝਾਕਦੀਆਂ ਨੇ ਉਹਦੀ ਆਪਦੀ ਮਰਛਾ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹਜੇ ਵੀ ਉਹਦੀ ਮਰਛਾ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕੁੱਟਣ ਦੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮਾਰਨ ਦੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਦਬਣ ਦੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਲ ਆਪਣੇ ਆਪ ਆ ਗਿਆ ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰੇ ਤੇ ਸਵਾਲ ਕੀਤਾ ਸੀ ਆਹੀ ਸਵਾਲ ਹੈ ਬੱਸ ਇਹੀ ਝੰਜਟ ਹੈ ਕਿ ਜੇ ਅਸੀਂ ਉਦੋਂ ਉੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹਿੰਦੇ ਸ਼ਾਇਦ ਅਸੀਂ ਸਾਨੂੰ ਆਹ ਦਿਨ ਨਾ ਵੇਖਣੇ ਪੈਂਦੇ ਸ਼ਾਇਦ ਸਾਡਾ ਸ਼ੁਭ ਕਰਨ ਨਾ ਮਰਦਾ ਸ਼ਾਇਦ ਸਾਡਾ ਸ਼ਾਇਦ ਸਾਡਾ ਉਹ ਪ੍ਰਤਪਾਲ ਦੂ ਦੀਆਂ ਲੱਤਾਂ ਮਾਹਾਂ ਨਾ ਟੁੱਟਦੀਆਂ ਸ਼ਾਇਦ ਸਾਡੇ ਇਹਨੇ ਟਰੈਕਟਰ ਨਾ ਟੁੱਟਦੇ ਜੇਕਰ ਇਹ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ 100 150 ਕਰੀਬ ਦੇ ਕਰੀਬ ਮੁੰਡਾ ਹਸਪੀਟਲਾਂ ਵਿੱਚ ਦਾਖਲ ਰਿਹਾ ਔਰ ਟੋਟਲ 400 ਜ਼ਖਮੀ ਹੋਇਆ ਉਹ ਨਾ ਹੁੰਦਾ ਜੇਕਰ ਉੱਥੇ ਕੁਝ ਸਮਾਂ ਹੋਰ ਬੈਠ ਜਾਂਦੇ। ਉਹ ਦੋਸ਼ ਲੱਗਦੇ ਨੇ ਪੁੱਛ ਲਓ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਕਿਉਂ ਪੁੱਛਦੇ ਹੋ ਮਰੇ ਅੱਗੇ ਲੋਕ ਕਲੀਅਰ ਕਰੀ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਧੰਨਵਾਦ। ਧੰਨਵਾਦ ਜੀ।